गुरु महाराज एके फोने परी आपणे अतरा भजन्यान बलालच, भजन्या डिगरी आवच। बंडू महाराज भाग्यवान केणो, काई बंडू महाराजेर बाप भाग्यवान केणो? आज कळशेन लागो बंडू महाराजेरो बाप। मंदिरेरो कळस नव्हे, मंदिरेरो कळशेन आपण आव के शेर देके सारू, एक कसे तरी चमत्कारे सारू। पण जे कळशेन लागो आज रामदास महाराज राधा डाबकेकर। कारण मंत्रीर सभा ले सारू, तमाशार सभा ले सारू, खेळखंडोबार सभा ले सारू, काही महात्मे जन्मेन आमेलेच। काही काही महाराज उंदरी आयुष्य डगरी भजन करताणी, पण घरताणी बलान करी की आयुष्य की कोनी। पण आपणे परिसरेरे माई एक बंडू महाराज भजन्यारो बेटा, भजन्यारो बेटा, भजनेरो सभा लेताणी जे भजन्यार सभान आज लिदोच, ये युट्यूबे वाळ छ क काही पिक्चर काढे वाळ छ, अंदाज लागरो कोनती। एक युट्यूब मुळे हमेन कधीतरी देखे न, सात आठ युट्यूबे वाळेन काही लागो भी है, अतरा भजन्या लाये काही लागो भी है। मदन महाराजन बलाय सारू, हमार सुखदेव महाराजन बलाय सारू, 10, 15, 20 खिसे महाळ लागत महाराज, तमार एके मध्ये हमार भजन हे जात, हमार सप्ताह हे जात, एकलेन बलाय। तो असे रथी महारथी 40 को 45 गणा लागे। 51, वाह। तो बंडू महाराज, ई तारो तो पुण्य हिये या न हिये, ई अंग देख्या। पण आज मारे आत्मान केरो जो म बंडू महाराज कळशे, हमारो रामदास महाराज कळशेन लागो। अन जे याडी तोन ओरे कुशीम रकाडी ती, वो याडीन भाग्यवान समजताणीन सेवान सुरुवात। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु। गुरु साक्षात परब्रह्मा। तस्मै गुरु। गुरुवर्य भीमराव महाराज की। हात जोडू पलधरी वाळेना। नाने मोठेन करून मान। हात जोडू पलधरी वाळेना। हात जोडू पलधरी वाळेना। वा। आज ये सभारे माई हुबर करतानी भजन करासरी कोई रामराव जाधव सारमाळ करेन जे किदो ये व्यंकटी महाराज, किदो हिये जो कोई ते एवढ डोकरा हमारो। म्हणजे तमारे एरियार माई आता आणि कुजी जे घडो जो को चीज, ये लोहीरे माई जे, ये पाणीरे माई लोही आणि लोहीरे माई जे अमृत घालो हिये, जो को महात्म्य मारो भीमरावजी महाराज पल्लेधरी वाळो। वा, वा। ओरे पगे पर मारो मातो मेलतानी सेवान सुरुवात। अरे। सतबुद्धीरो गाडा दिनो जाए। बसारन फरन हो दे। वा, वा, वा। सागर भंगाए वाळे हात जोडू पल्लेधरी वाळे। ई मारे गुरुदेवेरो पहिलो नमन करताणी, अब मा जेरे कारणेन, आता जे अब क्यो, वा, वा। मारे बंडू महाराजेरे बापेन वर्णन किदो। हा। कोण मारो तुकोबारायेर अभंगेर कडवा आठवण आवच। हा। कारण के ताणी वो अभंगेर चार शब्द लुचू, अभंग तो पूर्ण हे नी महाराज। हा। एक चरण लुचू आणि सेवा पूर्ण। जेर जना हिते सारू र। हा। जगाडे वाळ कुण, ओ जेर जना हिते सारू र। जगाडे वाळ कुण, कुण। हानू जेर जना हिते सारू र। जगाडे वाळ कुण, कुण। वा। आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया। बंडू महाराजेर याडीन अन बंडू महाराजेर बापेन धन्यता देरो अभंग लेरो छूं म। धन्य माता पिता तयाचिया। हनुमंत। वा, वा। हनुमंत सीतार शोधेन जायर। जायर। हा, हा। दका रे तो म्हणजे वजाळे तो काय कोण तुम दुई डगरी काय गेलो। हनुमंत सीता शोधीन जायर, वाटे परती होटो आयो। सीतान कूं वळका केताणी वाटे परती होटो आयो। कोणी इकडे महाराज वाटे परती होटो आयो। दुसर वात, दुसर वात जना। हा। दुर्नागिरी लायर। हा। जना होटो वाटे परती कोनी आयो। कोनी आयो। का कोनी आयो ये? हा। येरो अर्थ बंडू महाराजेरो आज होच। हा। आपुलिया हिता जो आसे जागता। धन्य माता पिता तयाचिया। कारण दाडो निकळेताणी जर दाडो निकळेताणी जर वली न लाय तो लक्ष्मणेन धोको छ। धोको छ। आणि सवारेरो दाडो जे शोधन काढो हमारो बंडू महाराज। हा। सवारेरो दाडो मारती जन्मेरो। वा। हा, पौर्णिमारो। हा। आणि वो पर्या, हा, जना तार याडी बापेन साक्षी रकाडन आवडा सभा लेरो छी तू। वा रे वा। मार अंदाजेन वाटच ये जन्मेरो पुण्य छे तार लार। हा। कतेरी तरी लारेरो हुबर गोच हुबर। केताणी तुकोबाराया कच आपुलिया हिता। वा, वा, वा। जो आसे जागविता। आपुलिया हिता। शाबास बेटा। जो आसे जागविता। धन्य माता पिता। वा, वा, वा। काई करून 150 बेट बेटा जन्मताणी। बेट बेटा जन्मे रामेन चार। बेट बेटा जन्मे रामेन चार। एक बेटा भाई सारू राज्यभर बेटो कोनी 14 वर्षे वनवासे माई। एक बेटा कारोभार संभाळो। एक बळदेर कसावटी तुटगी जे कसावटीन जतन कर मेलो। एक बेटा रामेर सोबत 14 वर्षे वनवास किदो। भूको तरसो रे पण होटो फरन कोनी आयो। ओन कच धन्य माता पिता। नी तो कती पिलेवाळ, कती खारेवाळ, काई कमी बेट बेटा काय सुखदेव महाराज। कती काई वाते करते करेवाळ, कती किमी झोपते हिंडेवाळ, काई कमी बेट बेटा काई। पण मारो जगतगुरु तुकोबाराया भजनेम वर्णन किदो, कुणसे बेट बेटारो वर्णन करणू, कुणसे बेट बेटारो वर्णन न करणू। ई मांडणी मांडन चलो वो केन तमारे मुंडाग आज केरो छूं म। कुळी कन्या पुत्र। कुळेन जन्मणू बेटी बी। तम या एवढीशे महिला मंडळ से सांभळो, मारी याडी नी आसो। बेटी जन्मणू कुळेन। कधी बी फोन मोन वजाती हिंडेवाळी न रेणू। बेटी जन्मणू। 14 वर्षे भाटा पर सराणो बेर सुती मार सीता याडी। बापेन याडीन फोन कोनी किदी। होटो खबर कोनी कळाई। म दुखेम छूं कन कनाई कोनी की। 6 वर्षे रावणेर ताबेम री। म काई करू ये मालकेन कोनी की। केताणी कुळी कन्या। कुळी कन्या पुत्र। वा, वा, वा। होती ते सात्विक आपुलिया। हे जो आसे जागविता, आपुलिया हिता। शाबास, हा। आपुलिया हिता। हे जो आसे जागविता। वा। आपुलिया हिता जो आसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। वा। केर सारू केन वर्णन केरो छ केन केताणीन हमारो गुरुबंधु तोंडारकर तांडेरो, काई के नाम महाराज? दिगंबर महाराज तोंडारकर, ये हमारो गुरुबंधु। ओरे वडीती हमेन भजनी मंडळी 51 रुपया पारितोषिक, मोरो अर्धे गाम गुरु सेवालाल। भगवान की जय। दुसरो चरण हानू क्यो, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, सात्विक रेणू। हा। बेट बेटा रेणू, पण सात्विक रेणू। वा, वा, वा। आज तरी कळजाणू आपणेन, अतरा जे भजने आपण लोक आमेले छा, आपणे सोबत झिलकरी काही लोक आमेले जे नुसेन कळजाणू। वा, बंडू महाराजारो नाम हर देशेम चलोगो। एवढी जिंतुरे ताणी, एवढी गंगाखेडे पर परभणी ताणी, आपणो महाराजेन म भेटी कोनी महाराज तमार मार, पण मात्र दिटो छू यूट्यूबेर माईती। हा। धनु महाराज, वा, कतराक तरी तेलंगाणे सामती डिग्री आहे। हार देशे मार बंडू महाराजेर नाम डगरगे। हा? अब काई केणो बा? तो आपणेन अतरा तरी केणो, वतरा तरी न करतू आयो तो न करतू आयो। उ जे बंडू महाराज बला जे संते उंदुर जर हमेन दर्शन हेगी तरी हम भाग्यवान। आसो समजेरो। अन आबू वर्णन आपणे करेरो दी वातेती। हा। एक तो बेटी उडीरो वर्णन करणू, तो बेटी कशी रेणू। हा। बेटा उंदरू वर्णन करणू, तो बेटा कसो रेणू। कसो रेणू। ये दोईर बाजू मांडणी मांड दिने। हा। अन केन लगे, हा। कुळी कन्या पुत्र होते सात्विक। वा। अन तयांचा हरिख वाटे देवा। आंगेरो शब्द कच, गीता भागवत। हे गीता भागवत। वा रे वा वा। करितिया श्रवण आपुलिया हिता। हे आपुलिया हिता। जो असे भगविता। वा वा। गीता भागवत करिती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे। या अभंग आपण बंडू महाराजे उपरे देखने केताणीन, हमारे भजन सांभळताणीन, सकाराम राठोड, डाबका तांडा, ये बापू तर्फेती हमारी भजन मंडळीन 501 रुपया पारितोषिक आवच। म रामराव विठ्ठलराव जाधव सारमाळकर ओर अर्धे गामीन करू छू।